सरदार जी। खत्म हो जाथे, फेर चालू हो जाथे। सरदार जी। तो संगवारी हो, जब इमन सो के उठथे ना, ते एकदम सुस्त पड़े रहिथे, जाने, अउ थोकिन कन बेरा होथे ना, ते इखर पेट के गड्डी के मस्ती चालू हो जाथे। पैर दी गड्डी। डायरेक्टर I काय रे? कैमरा में। एक, दो, तीन, पैर दी गड्डी, फोटो वाला। केवटी ना भागे मत ले। देख, छोड़ दी। रे भुंजी, चल निकल। आ रे, आ रे, आ रे, आ रे, आ रे, आ रे, बवाइन, आ रे, पाड़े, आ रे, आ रे, आ तू। आ था रे भुंजी मछली। हाय। मजा संगवारी हो, फाइनली हमन बागबाहरा तो पहुंच चुके हन। मिस्टेक हो गे रिहिस कि महासमुंद जाथन कहिके, महासमुंद में हमन ला काम रिहिस हे, घूमे बर हमन आए हन बागबाहरा, पिकनिक भी मनाबो। सारे दे मैं इमली का लग डरे हूँ, मोला वो जीजा मैं कहत नहीं रहूँ, तेने ह लान के दिस हवय। अभी तो आप मन ला मिलाए नहीं हो, काबर के ओमन अभी ओती फोटो खिंचवाथे, त बाद में जरूर मिला। ओ दे, ओ दे, ओ दे जा। ओ ये टोरी से पेड़ में चढ़ के, ओ दे तकन मोला देख अलग हवे, मस्त लाया है। अमली कोन कोन ला पसंद है, तेला कमेंट करके जरूर बताहू। भाई, मोला तो बहुत पसंद है। मैं देखा हूँ, सबसे ज्यादा मैं इच्छा मांग रहा हूँ, अभी तीन चार ठन खा रहा हूँ गलत, अभी तक खाते छम। बस एकर साथ नमक मिल जाए तो अउ मजा आ जाए। बने रहो मोर वीडियो में। हमन फाइनली पहुँच तो गए हन, लेकिन थोकन अउ बाचे हवे। पहुँच जाऊँ तहन आप मन ला हमर पूरा ग्रुप मेंबर ला दिखाऊँ, काबर कि आधा झन तो एक ठन अउ गाड़ी में गिस हे, एक ठन गाड़ी में नहीं आए हन, त बाकी हमन ओती दिखत हे तेन, अब मैं अत्ता झन गाड़ी में आए हन। अउ हाँ, आप मन फेंकू ला पूछत रहे, ओहू ला आप मन ला मिलाहूँ। वीडियो देखते हैं? देखे करो, हाँ? मोर चैनल सब झन सब्सक्राइब करो। सब झन सब्सक्राइब करो। सब झन तुरंत तुरंत करवाऊँ भैया। अगरबत्ती जला दो। कहाँ है माचिस? नहीं है। तो संगवारी हो, इमन हरे हमर वीडियो ल देखथे, इमन ह बहुत मया दुलार देथे हमर वीडियो मन ला। तो दीदी हो, का वीडियो ल देखथव? बढ़िया लगथे? वीडियो में का अच्छा लगथे? लड़ाई बने लगथे? चलो। तो संगवारी हो, आप मन के अतना सारा प्यार देके मतलब बहुत अच्छा लगत हवय। अउ तहे दिल से शुक्रिया करत हूँ आप मन ला अतना प्यार देकर। नहीं जी, वो भाग, भाग। का नहीं झूला? मोला झूलना है, देखो, वो खरन के झूले के बाद। त एकर बर जगह नहीं, त नहीं झूलत रहिस हे। तुमन झूलत हवे। त संगवारी हो, हमन ह तो मंदिर में हन, मंदिर के दर्शन कर चुके हन, जात हन भालू देखे बर। अउ फेंकू मन तो अघवा गे हवय। ओती हे, ओती। हमन जात हन भालू देखे ला। बनावत हे दे देखे बर, मोला भालू नहीं मिलत हे। पूजा करना आथे संगवारी हो, भालू ह पूजा करेला। फोटो खिंचात हे। तो सब एती तेती घूमत हेवय। कैमरा मैन एती फोकस सुन ना जी दीदी, ए रुद्राक्ष रियल है कि ऐसे हरा? रियल। रियल? कितना है का प्राइस? 10 रुपये। माँ कसम, 10 रुपये में रियल नहीं? 10 रुपये। सिक्का म करके देखो, घूमते हो। नहीं तो चल, तू घुमा दे, मैं सिक्का नहीं रखा हूँ। वाह। बहुत बड़े है, कोई साइज कुछ नहीं है। वो तो घुमा देखा रहे नहीं कोई। ठीक है। दू जन छोटा है, 20 ले लेता हूँ, 120। हाँ, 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 धीरे धीरे घुमा। रियल। सुना जी, पसंद है भाभी साहब? हाँ, पतला ही है। मोटा नहीं? वो तो मोटा ही है। मोटी नहीं है। 40 ले लेना, 40। अरे हो, फाइनली हमन ह दर्शन कर चुके हवन अउ जाबो घर। तीनों। आ गया है।